अस्सलाम वालेकुम दोस्तों। हिन वीडियो के ज़रिए आऊँ सभिनी सिंध वासियुनि खे पैगाम ॾींदुसि त उहे अचनि यूट्यूब ते हिकु चैनल ठाहिनि। उन चैनल ते थोरो घणो कमु करण खां पोइ तव्हांजे लाइ हज़ारे लखे रुपया अवेलेबल आहिनि, दस्तियाब आहिनि। कंहिंजो बि थोरो नाहे करणो, कंहिंजी बि नौकरी नाहे करणी, सिर्फ़ु पंहिंजो हिकु चैनल ठाहियो यूट्यूब जो, जंहिंजे ज़रिए तव्हां लखे रुपया कमाए सघो था, हज़ारे रुपया कमाए सघो था। करणो ईअं आहे त तव्हां हिकु अदद मोबाइल खणो जेको टच हुजे ऐं एंड्रॉइड हुजे। उन सां गॾोगॾु तव्हां वटि इंटरनेट जी सहूलियत हुजणु खपे, इंटरनेट जो पैकेज हुजणु खपे। तव्हां चैनल ठाहियो, चैनल खे मोनेटाइज़ कयो। चैनल खे मोनेटाइज़ करण खां पोइ तव्हांखे 1000 कलाक, 1000 सब्सक्राइबर ऐं 4000 कलाक वॉच टाइम तव्हांखे मोनेटाइज़ यानी रजिस्टर्ड करण जे लाइ इहो शयूं दरकारु हूंदियूं आहिनि, जेको तव्हां 12 महीननि में, कंहिं बि महीने में या कंहिं बि 12 महीननि में उहो तव्हां रजिस्टर्ड करे सघो था पंहिंजे चैनल खे। जीअं ई तव्हांजा 1000 सब्सक्राइबर ऐं 4000 कलाक वॉच थी वेंदो त तव्हांखे ऑटोमेटिकली अॻिते वारा व्यूज़ जेके थींदा उन तव्हांखे पैसो मिलणु शुरू थी वेंदो। तव्हां पंहिंजे चैनल ते पंहिंजो ई वीडियोज़ जेके आहिनि उहे रखे सघो था। आया उहे वीडियोज़ तव्हांजी पंहिंजी शाइरी जा हुजनि या कंहिंजे दोस्त जी शाइरी जा हुजनि या तव्हांजी मौसीक़ी जा हुजनि या दोस्त कंहिंजी मौसीक़ी जा हुजनि, मेमिक्री हुजे, जोक हुजे, फ़न हुजे, कंहिं बि क़िस्म जो तव्हां उन में शामिलु करे सघो था। त तव्हां वधि खां वधि इहो कोशिशि कजो वीडियोज़ अपलोड करण वारे वक़्त ते त वीडियोज़ कोशिशि कजो त उहे ऑलरेडी यूट्यूब तां अवेलेबल न हुजणु खपनि। जेकॾहिं तव्हां वीडियो यूट्यूब वारो खणी पंहिंजे चैनल ते रखंदा, ॿिए चैनल वारो खणी पंहिंजे चैनल ते रखंदा त तव्हांखे कॉपीराइट लॻी सघे थो। ऐं अहिड़ा टे कॉपीराइट लॻी आहे त तव्हांजो चैनल बैन थी सघे थो, बंदिश लॻी सघे थी, बंदि थी सघे थो ऐं तव्हांखे वरी ॿियो चैनल ठाहिणो पवंदो। तव्हांजा 1000 सब्सक्राइबर ऐं वॉच टाइम जेको हूंदो उहो बिल्कुलु पाणी में हली वेंदो। उनजे करे कोशिशि कयो वीडियोज़ तव्हां पाण ग्राउंड ते वञी ठाहियो, प्रोग्राम में वञी, तव्हां दोस्तनि वटि वञी उनजो आर्ट खणे तव्हां यूट्यूब ते रखो। पंहिंजो आर्ट खणे, आड़े पाड़े जे दोस्त वटि कंहिं वटि आर्ट हूंदो उहो आर्ट खणे तव्हां यूट्यूब ते रखो, तव्हां उन ते 1000 रुपया कमाए सघो था। त इहो तव्हांजे लाइ पैगाम आहे। यूट्यूब ते अचो ऐं यूट्यूब ते चैनल ठाहियो, चैनल खे मोनेटाइज़ कयो। चैनल खे मोनेटाइज़ करण जा तरीक़ेकार जेके आहिनि असां कोशिशि कंदासीं त इहे जेके तरीक़ेकार ॿिया बि आहिनि, अञा काफ़ी ॿिया तरीक़ेकार आहिनि जेको चैनल सां कंसर्न आहिनि, चैनल सां वाबस्ता आहिनि, उहा हिन वीडियो जे लिंक में ऐं सब्सक्रिप्शन में, डिस्क्रिप्शन में उहे शयूं तव्हांजे साम्हूं रखंदुसि, हेठि लिंकूं ॾींदुसि ऐं लिंकनि सां गॾोगॾु तव्हांखे ॾींदासीं, हिंट ॾींदासीं त इन ई लिंक जे ज़रिए तव्हां छा करे सघो था ऐं इन ई लिंक जे ज़रिए तव्हां छा करे सघो था ऐं ॿिया कहिड़ा कहिड़ा तरीक़ेकार आहिनि जंहिंजे ज़रिए तव्हां चैनल खे मोनेटाइज़ करे सघो था। त अचो पहिरीं पाण ॻाल्हाए वठूं त मोनेटाइज़ेशन छा आहे। हा प्यारा दोस्तो, मोनेटाइज़ेशन इहा शइ आहे जंहिंजे ज़रिए तव्हां पंहिंजो चैनल रजिस्टर्ड करे सघो था ऐं जंहिंखां पोइ मोनेटाइज़ेशन थियण खां पोइ ई तव्हांजो चैनल रजिस्टर्ड थींदो ऐं उनखां पोइ तव्हांखे पैसा मिलणु शुरू थींदा। त सभ खां पहिरीं तव्हां हिकु मोबाइल खणो, मोबाइल में गूगल क्रोम कयो या तव्हां लैपटॉप हुजे या कंप्यूटर हुजे, जंहिंजे गूगल क्रोम में वञी तव्हां पंहिंजो जीमेल अकाउंट जेको एंटर कंदा, उन खां पोइ पंहिंजो प्रोफाइल नालो ॾियो, प्रोफाइल तस्वीर रखो, उन खां पोइ बैकग्राउंड तस्वीर रखो ऐं बायोग्राफी में तव्हां छा करियो था ऐं कंहिं बि क़िस्म जो फ़न तव्हां हुते रखंदा, कहिड़े क़िस्म जो आर्ट तव्हां हुन चैनल ते रखंदा, उहो लाज़मी हुते लिखो त माण्हू दोस्तनि खे बि ख़बर पए त तव्हांजो चैनल कहिड़े टाइप जो आहे। ऐं उन खां पोइ गूगल क्रोम में आयो त पंहिंजे तस्वीर जेको पई आहे, कुंड ते तस्वीर हूंदी तव्हांजी, उन कुंड ते तव्हां क्लिक कंदा त हेठि तव्हांजो चैनल जी सेटिंग अची वेंदी। चैनल जी सेटिंग अचण खां पोइ उन चैनल जी सेटिंग खे तव्हां क्लिक कयो ऐं यूट्यूब खोलण जी ॻाल्हि पियो कयां। यूट्यूब खोलंदा, यूट्यूब ते जीमेल ID इंसर्ट कंदा त तव्हांजी ईमेल ID जी कुंड ते हिकिड़ी शिकल ईंदी, तस्वीर ईंदी राइट पासे ते, उन शिकल खे क्लिक कंदा त सेटिंग खुलंदी ऐं सेटिंग ते अॻिते वेंदा त अॻिते तव्हांजो हिकिड़ी बार खुलंदी, हिकिड़ी पटी खुलंदी, उन पटी में हिकिड़ो नालो हूंदो चैनल जो ऐं चैनल खे क्लिक कंदा त सेकेंड नंबर ते तव्हांजो ऑप्शन हूंदो मोनेटाइज़ेशन जो। मोनेटाइज़ेशन वारे अमल खे ऑप्शन खे तव्हां क्लिक कंदा त अॻिते हिकिड़ो प्रोफार्मा खुली वेंदो। उन प्रोफार्मा खे तव्हां भरंदा ई जीअं त उन में अॻिते वरी सबमिशन वारो फॉर्म ईंदो, सबमिट करण वारो ऑप्शन ईंदो या ओके करण वारो ऑप्शन ईंदो, उनखे क्लिक कंदा त तव्हांजी डेटा
यूट्यूब वारनि वटि ऑलरेडी सेव थी वेंदी। जीअं ई तव्हांजो चैनल रजिस्टर्ड थी वियो, मोनेटाइज़ थी वियो, उन जे टर्म्स ऐं पॉलिसीज़ तहत हली मुकमल थी चुको हूंदो, तॾहिं तव्हांखे हिकिड़ी मेल बि ईंदी, तव्हांखे हिकिड़ो पोस्ट कार्ड बि ईंदो, तव्हांखे हिकिड़ो लेटर जेको हूंदो उन चैनल खे कहिड़े नमूने मोनेटाइज़ कयो आहे या न कयो आहे, एक्सेप्ट कयो आहे या रिजेक्ट कयो आहे, उहो तव्हांखे उहो मेल जे ज़रिए ऐं कोरियर ज़रिए बि तव्हांखे इतला कंदा रहंदा। त इहो थी वियो मोनेटाइज़ेशन वारो अमल। उन खां पोइ तव्हां दोस्त कोशिशि कजे त वीडियो जेके हुजनि उहे तव्हांजूं पंहिंजियूं ठहियल हुजनि खपनि, तव्हांजे पंहिंजे मोबाइल में ठहियल हुजनि खपनि। ऐं उन सां गॾोगॾु तव्हां कोशिशि कयो त तव्हां पाण नथा वीडियो ठाहे सघो त दोस्तनि जी वीडियो खणो, उहे वीडियोज़ जेके यूट्यूब ते न रखियल हुजनि खपनि, ऐं दोस्तनि खां सलाह वठी उन इजाज़त वठी पोइ वीडियो जेके तव्हां अपलोड कंदा त तव्हां ते कॉपीराइट जो केस नथो लॻी सघे। जेकॾहिं दोस्त तव्हां ते कॉपीराइट जो केस करे सघे थो त उहो बि करे सघे थो। जेकॾहिं मुंहिंजो वीडियो ॿिए दोस्त जे वाल ते लॻी वियो, आई डी ते लॻी वियो, त आउं कॉपीराइट जो केस बि करे सघां थो। इहो मूं वटि हक़ हासिलु आहे मूंखे। त इहो कोशिशि करणु लाज़मी कजो त वीडियो पंहिंजियूं हुजनि, पंहिंजे मोबाइल ताईं ठहियल हुजनि खपनि, उहो रखो। ऐं उन खां पोइ हाणे हिकिड़ी ॿी ॻाल्हि अचे थी, मोनेटाइज़ेशन खां पोइ वरी तव्हां हिकिड़ो वीडियोज़ अपलोड कयो था, वीडियो अपलोड करण खां पोइ तव्हांखे हिकिड़ो कैप्शन ॾियणो पवे थो या उनजो टाइटल ॾियणो पवे थो त वीडियो जो टाइटल कहिड़ो हुजणु खपे। त पहिरीं ॾिसो तव्हांजो वीडियो कहिड़े मौज़ू ते आहे, उन मौज़ू ते तव्हां गूगल में सर्च कयो। गूगल में सर्च कयो, टॉप 1 जा जेके मौज़ू अची वेंदा, उन टॉप 1 वारे मौज़ू जो जेको नालो आहे या जेको मौज़ू आहे उन खे कॉपी न कयो, पर उन ई जहिड़ो ई मौज़ू लिखो। तव्हां उन ई टाइप ते लिखो त मौज़ू सर्च करण में गूगल तव्हांजो बि साथ ॾे, जीअं तव्हांजो वीडियो बि गूगल वारे लिस्ट में जल्दी अची वञे, गूगल तां बि जल्दी अची वञे। त कोशिशि कयो त गूगल ते जेको नालो हले पियो उहो नालो ई पंहिंजे वीडियो ते कैप्शन में ॾियो, ऐं साॻी हेठि पंहिंजो इहो टैग ते बि ॾियणो आहे। जेका शइ तव्हां टाइटल में लिखी आहे उहो तव्हां टैग ते बि लिखो। उन सां गॾोगॾु ॿियूं कहिड़ियूं शयूं तव्हां मैंशन कयूं आहिनि पंहिंजी वीडियो में, त तव्हां कोशिशि कयो त उहे बि पंहिंजे टैग में लिखो त तव्हां हिन वीडियो में इहे बि शयूं जेको तव्हां टैग में लिखियूं आहिनि उहे बि हुन वीडियो में तव्हां मैंशन कयूं आहिनि या इहे ज़िक्र थियूं आहिनि। उन सां गॾोगॾु तव्हां डिस्क्रिप्शन में जेको बि तव्हां शइ मैंशन कई आहे उहो कंप्लीटली कोशिशि कयो त कंप्लीटली उन में रखो, न त कोई आउटलाइन ज़रूरु तव्हां डिस्क्रिप्शन में लिखो। इहो तव्हांजो थी वियो वीडियो। उन सां गॾोगॾु तव्हां उन शइ खे अपलोड करे सघो था। ऐं अपलोड करण खां पहिरीं हिकिड़ी ॿी शइ बचे थी साम्हूं, उहा ई शइ आहे त तव्हां कोशिशि कयो वीडियो अपलोड करण खां पहिरीं तव्हांखे वीडियो मथे हिकिड़ो थंबनेल ज़रूरु ॾियणो आहे। थंबनेल हिन शिकल जो हूंदो आहे त थंबनेल इहो ज़ाहिर कंदो आहे त वीडियो अंदरि कहिड़ी शइ आहे। तव्हां ॾिठो हूंदो अक्सर फिल्मूं रिलीज़ थींदियूं रहंदियूं आहिनि, कैसेटूं DVD जूं CD जूं रिलीज़ थींदियूं रहंदियूं आहिनि, या फिल्मूं ईंदियूं रहंदियूं आहिनि, उन्हनि मथे या कोई रिसाला मैगज़ीन ईंदा रहंदा आहिनि, उन मथे टाइटल पेज लाज़मी हूंदो आहे। त टाइटल पेज मां अंदाज़ो लॻाए सघे थो त अंदरि कहिड़ी शइ हूंदी आहे। उनजे करे तव्हां वीडियो अपलोड कयो था त उन मथे तव्हांजो टाइटल पेज जंहिंखे यूट्यूब जी ॿोली में थंबनेल चयो वञे थो, त तव्हां थंबनेल लाज़मी लॻायो। त इहो तव्हांखे थंबनेल लॻाइण जी आसानी किथां तव्हां लॻाए सघो था थंबनेल खे, इहो डायरेक्ट तव्हां यूट्यूब जी ऐप उन मथां तव्हां वीडियो अपलोड करे सघो था, थंबनेल नथा लॻाए सघो। त असां कोशिशि कंदासीं त थंबनेल तव्हांखे लॻाइण जे लाइ तव्हांखे इहो सोर्सिस कहिड़ा उहो तव्हांखे ॿुधायूं। वीडियो तव्हां यूट्यूब जी ऐप तां अपलोड करे सघो था, ऐं उन खां पोइ थंबनेल जे लाइ तव्हांखे YTube स्टूडियो इहो तव्हांखे डाउनलोड करिणो पवंदो, ऐं उन खां पोइ थंबनेल ठहींदा किथां आहिनि इहो तव्हांखे ऐप तव्हांखे असीं ॿुधाईंदासीं। ऐप जी लिंक तव्हांखे इहो असीं हिन वीडियो जी डिस्क्रिप्शन में तव्हांखे असां ॾियूं था, त इन डिस्क्रिप्शन जी तव्हां लिंक ॾिसंदा त लिंक सां तव्हां उहो पंहिंजो ऐप आहे ऐप डाउनलोड करे सघंदा, ऐं उन सां गॾु तव्हां उनजो जेको कुझु सेटिंग आहे उहो तव्हां बआसानी करे सघो था। YTube आहे, YTube स्टूडियो में तव्हां डिस्क्रिप्शन सां गॾु टैग वग़ैरह ऐं उनजो फ्रंट पेज जेको आहे जंहिंखे थंबनेल चऊं था उहो तव्हां चेंज करे सघो था, ऐं थंबनेल किथां ठहंदो उहो बि तव्हांखे ऐप जी असां लिंक ॾियूं था। त सभिनी ऐं सिंध वासियुनि दोस्तनि खे हिकु भेरो वरी दावत ॾिनुसि त ॿिए कंहिं ते न भाड़ियो, तव्हां गवर्नमेंट ते न भाड़ियो, कंहिं प्राइवेट NGOs ते न भाड़ियो, हरू तव्हां एतिरी वॾी इन्वेस्टमेंट बि न कयो। हिकु महीने जे लगातार तव्हांखे महिनत करणी आहे। हिकु महीने जी लगातार तव्हां महिनत करे विया त तव्हांजो चैनल बआसानी सां तव्हांजो चैनल रजिस्टर्ड थी वेंदो, ऐं रजिस्टर थियण खां पोइ तव्हां सोचे बि नथा सघो त पैसो कहिड़े नमूने अचे पियो। तव्हां हिकु ॻाल्हि ज़रूरु महसूसु कई हूंदी त तव्हांजे वीडियोज़ ते या तव्हांजो चैनल आहे उन चैनल ते सब्सक्रिप्शन
माण्हू सब्सक्राइब कीअं कनि, कहिड़ा माण्हू सब्सक्राइब कनि, त उनजे लाइ तव्हांखे हिकिड़ी बहितरीन आसान खां आसान तव्हांखे हिंट आऊं ॿुधाईंदुसि। उहा हिंट इहा आहे त तव्हां प्ले स्टोर ते वञो, प्ले स्टोर ते व्हाट्सएप ग्रुप्स नाले सां सर्च कयो, उन में हज़ारे ग्रुप्स अचनि पिया ऐं हज़ारे ग्रुपनि जा उते लिंकूं अचनि पियूं। तव्हां को बि हिकिड़ो ऐप उते जेको व्हाट्सएप ग्रुप जो हूंदो उहो तव्हां डाउनलोड करे वठो। जीअं तव्हां उहो डाउनलोड करे वठो त उन में अंदरि यूट्यूब नाले सां काफ़ी चैनल पिया हूंदा, यूट्यूब नाले सां काफ़ी उहो पंहिंजो ग्रुप पिया हूंदा। तव्हां उन ग्रुपनि में शामिल थी वञो। तव्हां उन ई व्हाट्सएप वारे ग्रुपनि में शामिल थी वियो त तव्हांखे उहो वॾो फ़ाइदो इहो ॾींदो त तव्हां पंहिंजो वीडियो जेको हूंदो आहे यूट्यूब ते रखियल उन जी लिंक कॉपी करे उन ग्रुप में फिटो कयो ऐं स्पेस 2 टे स्पेस ॾेई हेठि लिखी छॾियो सब फॉर सब, यानी कि तव्हां पंहिंजे चैनल खे सब्सक्राइब कंदा ऐं तव्हां दोस्तनि जे चैनल खे सब्सक्राइब कंदा ऐं दोस्त तव्हांजे चैनल खे सब्सक्राइब कंदा। मतिलबु हिक ॿिए जे चैनल खे सब्सक्राइब करण सां ईअं तव्हांजा 1000 खां मथे सब्सक्राइब थी वञनि। इहो हिकु महीने अंदरि जो ई कमु आहे, एतिरो ढिघो कमु न आहे। त इहो बहितरीन अमल आहे। तव्हां एतिरा काफ़ी जेके ग्रुप आहिनि उहे जॉइन कंदा त जेतिरो जॉइन वधीक कंदा ओतिरो तव्हांखे वधीक फ़ाइदो थींदो वेंदो। त तव्हां कोशिशि कयो, तव्हां वीडियोस ठाहियो, थर हलिया वञो, कच्छ हलिया वञो, नारे हलिया वञो, लाड़ हलिया वञो, कंहिं पासे हलिया वञो, तव्हां वटि फ़न खुटणो ई न आहे। हर क़िस्म जो फ़न पियो आहे, हर जॻह ते फ़न पियो आहे। उन फ़न खे तव्हां यूटिलाइज़ कयो, वीडियोस ठाहियो, दोस्तनि खे मोबिलाइज़ कयो, अचो यूट्यूब ते इंतिहाई घणो फ़न पियो आहे। उन फ़न खे यूट्यूब ते रखो ऐं दुनिया खे बि ॾेखारो त असां वटि कहिड़े क़िस्म जो फ़न अवेलेबल आहे। ऐं अञा बि जेकॾहिं का मुश्किलात पेश अचे थी तव्हां हिन वीडियो में कमेंट करे सघो था, या असांजे जेको चैनल पियो आहे इन चैनल ते तव्हां असांखे कंहिं बि टाइम ते ॿुधाए सघो था, मैसेज करे सघो था चैनल ते त तव्हांखे यूट्यूब जे बारे में ॿी कहिड़ी क़िस्म जी मुश्किलात आहे, उनजो असीं हल कोशिशि कंदासीं त जल्द खां जल्द करे ॾियो। महिरबानी।